जी सवेरे 6 बजे उठे हग मुद के ब्रश करके खाना खा के चल जानी डिप्टी हो जावा से 300 रुपया कमा के फिर बकरी चरावे चल जानी फिर रोज कुटुम्ब आवेला संत बाबूजी बुलावेलन जी जगह से चल जानी मकई के खेत में हो जावा दूगो लगन से 200 रुपया पर बात भइल बा तो ए तरी हमार पूरा दिन के कमाई हो जाला 700 रुपया उमे से दे देनी 500 पापा के आ 200 रुपया का दवाई किन के खा के सूझ जानी फिर अगला दिन से ही हमार काम बा दिन के तो कमैया समझ में आयल रतिया में कौन काम करता ई बात तो उहे बताइहन चाहे उनकर बाबूए जी बताइहन। लड़का रात में कौन काम करलन जो 200 वाला बोलन है उ समझ में ना आइल ह बाल बेचेला मगई अच्छा हाँ हां ठीक बा मेहनती लड़का बा तो दुकान रातों के तो चल सकता। हां तो का कल पक्का कल और कुछ पूछे के बा ना ठीक बा लेन देन के बात कर लिया पूछना ना पड़ल कहां बेटवा से पूछना ला उहो ना पूछी तो फिर दिक्कत ना हो जाए। कुछ पूछबे हां पूछ ले रउआ कितना पढ़ल बानी? हम हेतना पढ़ले बानी एकरा कहे के मतलब बा कि रउआ कौना क्लास तक पढ़ले बानी? जी हम मैलेटरिंग पास बानी। बहुत और कुछ पूछे के बा पूछे के तो नहीं खे लइकावा जवना हिसाब से करिया पानु दीदिया ला एगो फायदा हो जाई कि जैसे जीजा बारन करिया ओकरा कजरावटा खरीदे के कहियो जरूरत ना पड़ी ऐसे बोर के ऐसे आंख में लगा ली रिश्ता फाइनल कर दी चल रहा है मैं ओके ठीक बा तो दान दहेज के बात हो बात आगे बढ़ो देखो ना समझी जी बुरा ना मानम लइकावा गेला का नाश्ता ला अभी लेके ना आएला अच्छा, कोई बात ना बसाला उ होत रहेला 10 बार समझा दे कहीं ना कहीं खेले चल लड़का बा खेले कूदे मजरा खेला जाना औलाद में रउआ मेहनत लगइले बानी नु उ औलाद कामे नाही आवेला। ई बात एकदम 100% सही कहता जाए चलू अब हमर बारी हमर लइका बा खड़ा हो बाबू देखो कोनो एंगल से टेढ़ लागता ना आ उस साला पैदाइशी टेढ़ बहुत चल हमार बड़का बेटा देख लिहन काम धाम जो भी होई बतिया लेम लोग हां बतियाए वाला ना जे भी हम काम करे ले सीधा फाइनल डिसीजन होके के चाहिए जे मांगे के बा से मांगो खुल के हां का देवे के बा का लेवे के बा बोलू ना का ले हो बोलू देखो कुटुम बड़ा परफॉर्मेंस हमरा चाहिए खाली एगो सिटी राइड बस कि लइका हमर कोनो एंगल से ड्राइवर लागता कि सिटी राइड पर खलासी के काम कर सके आ एगो चाहिए बस स्प्रे मशीन कि अपने के लड़की जाके मकई में छीट सके चल रहा है मैं नगद उगद नहीं चाहिए कुछो ना चाहिए चली फाइनल हो गल तो चलू तो आओ लोग लड़की देखे आओ रुको ना तने बड़ी चूरा मंगा दिले खा ले खाए में आओ रो लोग हम मन मन केहू के रहे खिया के पता चल जाला ना ना रुकी ना बड़ी चूरा बगो जो बड़ी चूरा लिया बड़ी चूरा जो घरे बेसन के छानवा गाड़ी चिड़ा ना गाड़ी चिड़ा मंगा ले हम जतनी हम तो रिश्ता पक्का समझी आओ लोग देखे आओ बुध के दिन देखे आओ लड़की ठीक बा बुध के दिन देखे आओ लोग जल्दी से रुकी ना पहुंचा देबो तानी ओ कुटुम अब हमरो बेटिए तो काना है न अब लार अब उतना जाओ उतना चप्पल घिसे जाओ लोग देखेला तो काम कर बगो सा हां तो नहीं दोनों आदमी जाके अपन शादी उदी के तैयारी करो ही दोस्त के जितना कहे के बा लोग कह द आ पारू में जमीनवा के जवन कामवा फसल बतले हम दोनों आदमी जाके क के आवतन ठीक बा ठीक बा कर लोग अपना से अब पूरा गांव जवार में कह दे भाई हां